एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें विधि ते न्याय व्यवस्था कन्नै जुड़े दे माहिरें गी आखेआ ऐ जे ओह् कुल संसारी सतह उप्पर ऐसी कनूनी प्रक्रिया ते व्यवस्था त्यार करन जेह्दे कन्नै साइबर आतंकवाद ते पैसें दे गैर कनूनी लेन-देन उप्पर पूरी चाल्ली रोक लग्गी सकै। समूलचे जम्मू कश्मीर च अज्ज महाराजा हरि सिंह हुंदी 128मीं जयंती श्रद्धा ते उल्लास कन्नै मनाई जा'रदी ऐ। जम्मू कश्मीर दे चुनां कमिशनर होरें केईं ब्लाकें दा दौरा लाइयै पंचायत मतदाता सूचियें गी ताजा तरीन बनाने दे कम्में दा जायजा लैता। ते आस्ट्रेलिया गी हराइयै भारतीय क्रिकेट टीम क्रिकेट दे त्रौनें स्वरूपें, टैस्ट मैच, इक रोजा अंतर्राश्ट्री ते टी20 मैचें च नंबर 1 रैंक उप्पर पुज्जी गेई ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें विधि ते न्याय व्यवस्था कन्नै जुड़े दे माहिरें गी आखेआ ऐ जे ओह् कुल संसारी सतह पर ऐसी कनूनी प्रक्रिया ते व्यवस्था त्यार करन जेह्दे नै साइबर आतंकवाद ते रपेऽ पैसे दे गैर कनूनी लैन-देन पर पूरी चाल्ली रोक लग्गै ते इस चाल्ली दे मामलें कन्नै पूरी तगड़ेयाई ते असरदार ढंगै सिर निब्बड़ेआ जाई सकै। अज्ज बडलै नमीं दिल्ली च द'ऊं रोजा अधिवक्ता सम्मेलन दा उद्घाटन करदे मौके प्रधानमंत्री होरें आखेआ जे साइबर अपराध, आर्टिफिशियल इंटेलिजेंस ते पैसे दे गैर कनूनी लैन-देन दे गलत इस्तेमाल कन्नै निब्बड़ने लेई कुल संसारी सतह पर व्यवस्था त्यार करना बड़ा लाजमी होई गेदा ऐ। मोदी होरें आखेआ जे छड़ी कुसै इक सरकार दे इयां करने कन्नै एह् मुमकन नेईं होई सकदा ते एह्दे लेई बक्ख-बक्ख मुल्खें दिएं कनूनी व्यवस्थाएं ते प्रणालिएं गी किट्ठे रलियै कम्म करना होग। हर लीगल माइंड या इंस्टीट्यूशन अपने ज्यूरिडिक्शन को लेकर बहुत सचेत है, लेकिन ऐसी कई ताकतें हैं जिनके खिलाफ हम लड़ रहे हैं, और जब खतरे ग्लोबल है तो उनसे निपटने का तरीका भी ग्लोबल होना चाहिए। साइबर टेररिज्म हो, मनी लॉन्ड्रिंग हो और इसके दुरुपयोग की भरपूर संभावनाएं हो, ऐसे अनेक मुद्दों पर सहयोग के लिए ग्लोबल फ्रेमवर्क तैयार करना, इसके लिए अलग-अलग देशों के लीगल फ्रेमवर्क को भी एक दूसरे से जुड़ना होगा। प्रधानमंत्री होरें आखेआ जे जिसलै खतरा वैश्विक सतह दा होऐ तां एह्दे नै निब्बड़ने लेई व्यवस्था बी वैश्विक गै होनी लोड़चदी ऐ। प्रधानमंत्री होरें सुप्रीम कोर्ट गी अपने फैसलें दे हिंदी, तमिल, गुजराती ते उड़िया भाशाएं च अनुवाद लेई व्यवस्था त्यार करने पर मबारकबाद दित्ती ऐ। उनें आखेआ जे लोक अदालतें दी भूमिका बी बड़ी सराहने जोग ऐ ते पिछले 6 ब'रें च इनें अदालतें 7 लक्ख मामलें दा नबेड़ा कीता ऐ। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे भारत चंद्रमा दे दक्खनी ध्रुव पर पुज्जने आह्ला दुनिया दा पैह्ला मुल्ख बनी गेदा ऐ ते 2047 तगर विकसित राष्ट्र बनने दी दिशा च कम्म करा करदा ऐ। उनें आखेआ जे इस कम्मै लेई असेंगी निरपक्ख, निग्गर ते सुतैंत्र न्यायपालिका दी लोड़ ऐ। जम्मू कश्मीर दे खीरले शासक महाराजा हरि सिंह हुंदी 128मीं जयंती अज्ज समूलचे केंद्र शासित प्रदेशै च श्रद्धा ते उल्लास कन्नै मनाई जा करदी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें इस मौके उनेंगी श्रद्धांजलि भेंट करदे होई गलाया जे महाराजा हरि सिंह होर उच्चे विचारें आह्ली इक कद्दावर हस्ती हे, जिनें जम्मू कश्मीर दे लोकें दी भलाई बेह्तरी लेई अनथक कम्म कीते ते लोकें दी सुरक्षा, समाजी बरोबरी ते गरीब ते कमजोर लोकें दे जीवन स्तर गी उबड़ा चुक्कने आस्तै केईं क्रांतिकारी फैसले बी लैते। एलजी होरें आखेआ जे महाराजा हरि सिंह हुंदे आदर्श ते सिद्धांत असेंगी अग्गें बी बेह्तर भविक्ख लेई मार्गदर्शन दिंदे रौह्ङन। अज्ज जम्मू च बक्ख-बक्ख सियासी पार्टियें दे लीडरें, जिंदे च बीजेपी, कांग्रेस, गुलाम नबी आजाद हुंदी डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव आजाद पार्टी ते होर दूइयें पार्टियें दे लीडरें तवी पुलै पर महाराजा हरि सिंह हुंदी मूर्ति पर श्रद्धा सुमन अर्पित कीते। इस मौके राजपूत सभा दे मिंबरें शैह्रा च इक रैली कड्ढी, जेह्ड़ी जम्मू शैह्रा दे बक्ख-बक्ख इलाकें शा लंघदे होई तवी पुलै पर जाइयै संपन्न होई गेई। तोआईं सांबा, रियासी, उधमपुर, कठुआ ते होरनें दूए जिलें शा बी महाराजा हरि सिंह हुंदी जयंती मनाने दियां खबरां हासल होआ 'रदियां न। महाराजा हरि सिंह जी दा जन्मदिन की सेलिब्रेट करने आं? क्योंकि उं'दा इक ऐसा रोल रेह्दा ऐ जिस रोल गी कदें जम्मू कश्मीर दी जनता भुलाई निं सकदी। ओह् रोल उसलै उं'दा रोल आया जिसलै 47 च देश दा बंटवारा होआ, पाकिस्तान बनेआ और देश दे अंदर 565 दे करीब जेह्ड़ियां स्टेटां हियां, उ'नेंगी डिसाइड करना हा कि उ'नें हिंदुस्तान कन्नै रौह्ना जां कोई होर डिसाइड करना। ते इ'यां गै जम्मू कश्मीर उप्पर इक महाराजा उप्पर इक दबाव बनेआ, उ'नें उसी सारी चीजें गी नजरअंदाज करदे होई उ'नें जम्मू कश्मीर दा विलय हिंदुस्तान कन्नै कीता। हमें बहुत ही खुशी है कि जब पिछले साल इसकी छुट्टी का सरकार ने इसको अनाउंस किया, तो हमारा छुट्टी का जो दिन है, वो आज दूसरे साल में हम इसको मना रहे हैं। कठुआ में आवाम में बहुत ही हर्षोल्लास और खुशी है इस दिन का। मैं सभी कठुआ के आवाम को बहुत मुबारक देता हूँ और आप इसी तरह अपना सेकुलरिज्म और भाईचारा को यहाँ यहाँ पर कठुआ में बनाए रखें। महाराजा हरि सिंह जेह्ड़े हे, ओह् सिर्फ राजपूतें दे राजा नेईं हे, ओह् पूरे डोगरा समाज दे राजा हे। ते उ'नें हर इक कम्म जेह्ड़ा ना सारी जातियें वास्तै ठीक ठाक कीता और सारी जातियां उं'दी प्रशंसा करदे हे और सारी जातियां उ'नेंगी प्यार करदे हे। महाराजा हरि सिंह होरें जेह्ड़े कम्म कीते, ओह् ऐसे कम्म हे कि जेह्ड़े हिंदुस्तान च बड़े बाद च होए। अगर जम्मू च बनाए ते श्रीनगर च बी बनाए, उ'नें सारें गी खुश रक्खेआ। भारती खाद्य निगम, एफसीआई, नै आखेआ ऐ जे ओह् प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे विचारें मुजब अगले ब'रे थमां मुल्ख दे होरनें हिस्सें आह्ला लेखा केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च बी पोशक तत्वें आह्ले बधिया चौलें दी सप्लाई लेई त्यार ऐ। एह् सत्तदार ते बधिया चौल 2024 तगर सब्भनें योजनाएं तैह्त आम चौलें दी थाह्र दित्ते जाङन। इस बारै अज्ज उधमपुर च इक संवाददाता सम्मेलन गी संबोधित करदे होई एफसीआई दे डिप्टी जनरल मैनेजर पी लोकानंदम होरें आखेआ जे जम्मू कश्मीर खित्ते च एफसीआई पासेआ केंद्र सरकार दिएं सब्भनें योजनाएं गी लागू कीता जा'रदा ऐ, जिंदे च प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना, स्कूलें च दपैह्री दी रुट्टी आह्ली मिड डे मील योजना, संगठित बाल विकास योजना, राश्ट्री खाद्य सुरक्षा कनून ते खुल्ले बजारै च बिक्री सरबंधी योजना बी शामल ऐ। उनें दस्सेआ जे खुल्ले बजारै च बिक्री सरबंधी योजना तैह्त जम्मू कश्मीर गी 39,700 मीट्रिक टन कनक दित्ती गेई ही, जेह्दे चा 33,440 मीट्रिक टन अलाट करी दित्ती गेदी ऐ। इस्सै चाल्ली जम्मू कश्मीर गी 41,400 मीट्रिक टन चौल हासल होए हे, जिंदे चा 480 मीट्रिक टन अलाट कीते जाई चुके दे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल 24 सितंबर गी दिनै 11 बजे अपने रेडियो कार्यक्रम मन की बात राहें अपने विचार देश-विदेश च रौह्ने आह्ले लोकें कन्नै सांझे करङन। हर म्हीने दे खीरले ऐतवारें प्रसारित होने आह्ले इस माहवार कार्यक्रम दी एह् 105मीं किश्त होग। एह् कार्यक्रम आकाशवाणी ते दूरदर्शन दे समूलचे नेटवर्क दे अलावा आकाशवाणी दी वैबसाइट ते news on AIR mobile app पर बी उपलब्ध होग। एह्दा प्रसारण आकाशवाणी ते दूरदर्शन दे यूट्यूब चैनल, डीडी न्यूज, प्रधानमंत्री हुंदे दफ्तर ते सूचना ते प्रसारण मंत्रालय दे बी यूट्यूब चैनलें पर उपलब्ध होग। मन की बात दे आकाशवाणी दा जम्मू केंद्र एह्दा डोगरी अनुवाद एह्दे तुरत बाद प्रसारित करोग। इस डोगरी अनुवाद दा इक बारी परतियै प्रसारण रातीं 8 बजे फ्ही कीता जाग। कल्लै दे मन की बात कार्यक्रम पर इक परिचर्चा बी साढ़े इस्सै चैनल पर रातीं 10:30 बजे प्रसारित कीती जाग। ग्रामीण विकास विभाग ते पंचैती राज दियां कमिशनर सैक्रेटरी मनदीप कौर होरें अज्ज भद्रवाह दे द्रुद्दू इलाके च इक जागृति कैंप दा आयोजन कीता। इस दरान उनें भद्रवाह च स्वच्छ भारत मिशन दी अमल आवरी दा बी जायजा लैता। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। जम्मू कश्मीर चुनां आयोग ने 2023 ब'रे दियें पंचैत चुनां सूचियें गी अपडेट करने दा हुक्म जारी कीता ऐ। इस सिलसिले च अज्ज ते कल विशेष कैंप लोआए जा'रदे न, जित्थै पंचैत चुनां बूथ अधिकारियें दे कन्नो-कन्नी असैंबली बीएलओ बी इ'नें कैंपें च मजूद रौह्ङन ते मतदाताएं दी मदद ते उंदा मार्गदर्शन करने लेई लोड़चदे फार्म लेइयै उपलब्ध रौह्ङन। 1 जनवरी 2023 गी 18 ब'रे दे होई चुके दे योग्य मतदाता अपना नांऽ पंचैत मतदाता सूचियें च लखाई सकदे न, जिसी प्रदेश चुनां आयोग दी वैबसाइट secijk.nic.in परा डाउनलोड करियै सरबंधत दस्तावेज कन्नै सरबंधत पंचैत चुनां बूथ अफसर, पीईबीओ, कश जमा कराई सकदे न। सुधार, दावे ते एतराज जमा कराने दी खीरी तरीक 29 सितंबर 2023 रक्खी गेदी ऐ। तोआईं प्रदेश दे चुनां कमिशनर बी आर शर्मा होरें केईं ब्लाकें दा दौरा लाइयै पंचैती चुनां सूचियें गी ताजा तरीन बनाने सरबंधी प्रक्रिया दा मौके पर निरीक्षण कीता। चुनां कमिशनर होरें ब्लाक मीरा साहब, पंचैत दरसोपुर, अर्जुन सिंह कोटली, चक्रोई ते सुचेतगढ़ दा दौरा लाइयै पंचैती मतदाता सूचियें च नमीं जानकारियां जोड़ियां। उ'नेंगी ताजा तरीन बनाने सरबंधी प्रक्रिया दा जायजा लैता ते ग्रामीण विकास विभाग दे सरबंधत अमले गी निर्देश दित्ते जे ओह् विधानसभा चुनावी सूचियें दी खरी चाल्ली जांच करन ते इस गल्लै गी यकीनी बनान जे सब्भनें योग्य मतदाताएं दे नांऽ प्रदेश दियें चुनां मतदाताएं सूचियें च शामल कीते जान। जम्मू कश्मीर च जोखिम आह्ले सैर-सफा गी बढ़ावा देने ते केंद्र सरकार दे नशा मुक्त भारत अभियान तैह्त नशे गी ना आखने दा संदेश फैलाने दे मकसद कन्नै अज्ज डोडा जिले दी भद्रवाह तसील च इक अंतर राज्य बाइक रैली दा आयोजन कीता गेआ। इस रैली च बक्ख-बक्ख राज्यें थमां 35 मोटरसाइकल सुआरें ते किश प्रवासी भारतीयें बी हिस्सा लैता। इस रैली गी भद्रवाह दे एडीसी दिलमीर चौधरी ते एसपी विनोद शर्मा होरें सैलानी सोआगत केंद्र थमां झंडी दस्सियै रवाना कराया। भद्रवाह घाटी दे बक्ख-बक्ख हिस्से जि'यां खलैनी टाप ते पदरी इलाके थमां लंघदे होई एह् मोटरसाइकल रैली सुआर हिमाचल प्रदेश दे लंगीरा ग्रां च दाखल होए। इस बारै साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई किश मोटरसाइकल सुआरें आखेआ। दुबई से आया हूँ इस रैली में पार्टिसिपेट करने के लिए। तो हमारा जो इसका मोटिव रहेगा, नो ड्रग्स रहेगा, नो तंबाकू रहेगा एंड अपना एडवेंचर जो भी हमारा यहाँ पे चल रहा है, उसमें बहुत टूरिस्ट आते हैं तो गंदगी कर लेते हैं, तो इसका हमारा थोड़ा ये मोटिव ये है कि क्लीननेस के लिए भी है। और बाइक रैली का एक मैसेज देना चाहते हैं हम लोग यहाँ से कि यूथ को जो है किसी तरह से इस ड्रग से बाहर निकाला जाए, इस लत से इनको आज़ाद किया जाए। और मोबाइल एडिक्शन जो आजकल बहुत चल रही है, ये भी खतरनाक है बच्चों के लिए। तो इनको इस चीज से थोड़ा बाहर लाने के लिए, इनको एडवेंचर की तरफ रागिब करने के लिए ये रैलीज। ग्रामीण स्वच्छता निदेशालय ने अज्ज मानसर झील कोल इक मैराथन द्रौड़ दा आयोजन कीता, जेह्दे च बक्ख-बक्ख स्कूलें दे विद्यार्थियें ते मुकामी लोकें हिस्सा लैता। इस द्रौड़ दा उद्घाटन ग्रामीण स्वच्छता निदेशक चरणजीत सिंह होरें कीता। इस मौके पर मुतलका विभाग दे डिप्टी डायरेक्टर सना खान, एडीसी उधमपुर रणजीत सिंह कोटवाल, डीडीसी प्रधान जूही पठानिया होर बी उत्थै मौजूद हियां। इस मौके पर बोलदे होई निदेशक चरणजीत सिंह होरें आखेआ, जितनी भी कम्युनिटी यहाँ पे है, सभी लोगों की इन्वॉल्वमेंट से, और आप देख रहे हैं कि कितना उत्साह है बच्चों में और सभी कम्युनिटी मेंबर्स में। कुल मिला के जो स्वच्छता ही सेवा का कैंपेन है, उसमें कम्युनिटी मोबिलाइजेशन किस तरह की जाए, क्योंकि आप सब जानते हैं कि J&K UT को अब ODF plus model declare किया है, तो इसकी सस्टेनेबिलिटी जो है, उसको किस तरह से हम मैनेज करेंगे, उसको किस तरह से एफर्ट्स को सस्टेन करेंगे, वो हमारे लिए अभी चैलेंज है। आस्ट्रेलिया दे खिलाफ कल पंजें विकेटें कन्नै मैच जित्तियै भारती क्रिकेट टीम क्रिकेट दे त्रौनें स्वरूपें यानी टैस्ट मैच, इक रोजा अंतर्राष्ट्रीय ते टी20 मैच च नंबर 1 रैंक उप्पर पुज्जी गेई ऐ। इक ध्याड़े आह्ले मैच च भारत ने पाकिस्तान कोला जिसलै के टी20 च इंग्लैंड कोला एह् थाह्र खुस्सी लैती ऐ। टैस्ट मैच च भारत आस्ट्रेलिया गी पिच्छे छोड़ियै अब्बल नंबर उप्पर आई गेई ऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें विधि ते न्याय बवस्था कन्नै जुड़े दे माहिरें गी आखेआ ऐ जे ओह् कुल संसारी सतह पर ऐसी कनूनी प्रक्रिया ते बवस्था त्यार करन जेह्दे नै साइबर आतंकवाद ते पैसे दे गैर कनूनी लैन-देन उप्पर पूरी चाल्ली रोक लग्गी सकै। समूलचे जम्मू कश्मीर च अज्ज महाराजा हरि सिंह हुंदी 128मीं जयंती श्रद्धा ते उल्लास कन्नै मनाई जा'रदी ऐ। जम्मू कश्मीर दे चुनां कमिशनर होरें केईं ब्लाकें दा दौरा लाइयै पंचैत मतदाता सूचियें गी ताजा तरीन बनाने दे कम्मै दा जायजा लैता। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।